ए जी सुनिए ना, खाना बन गया है, चलिए खा लीजिए ना। जाए हमरा भी से। हाँ जो गोसिया रहे हैं काहे लगी जी, चलिए ना खाना खा लीजिए ना। कब तक ऐसे गोसियाइएगा? कब तक? जब तक तोर बाप 5 लाख रुपया वो गाड़ी न देता जब तक। सुन हमरा भी इंग्लिश मत बोलिए, ठीक ना हो तो चल जो जा। आही गे मैया कहा कि ज्यादा इंग्लिश न बोली है, मगहिए बोल ही आऊ का। अच्छा आई जी, हमरा ये पहले बतावा कि एकरा ने हमर का गलती है? गलती? गलती तो तोर बाप महा गलती कर हुए आएंगे, दू को कनपट्टी में भिड़ा के बंदूक ले जाके शादी करवाना तोरा खेल लौ का। हमर बाप की इज्जत के बुढ़ा देलक रख देलक। सुन ना जी, हम अपन बाप माई के तरफ से हम माफी मांगी थी हो जी। में हमरा का कसूर है जे इतना बड़ा साजा हमरा दे था? आई जी, बेटी जात गाँव के समान होवे है, माई बाप जौन खूटा ने बांध दे है वो खूटा में जिंदगी भर खातिर बांध जाहे। नाना लौट ढारे से ललटनवा पिघल ना जताओ। जोन घड़ी बंदूकिया लेके तोर मैया बापा आलू हल, वो घड़ी तोर मैया बापा के ज्ञान कहाँ गेल हलाओ? आज ही हमरा ही गौ बनी थे आ चली थे ज्ञान का पाठ पढ़े ले। हेलो प्रणाम मैया। खुश रह बेटी, आज सब समाचार ठीक हो बेटी? का ठीक रहता हूँ मैया। अगे तू रोई थे काला बेटी, तू बोले लगे तोरा कौची दिक्कत होलोगे? का कहियो मैया, 4 दिन से न मर्दान में खाना खाई था थू न ससुरे खाना खाई था थू, हमर बनावल तो रोई न गे। असम घरवा छोड़ के बाहर से रहा थू, खाली अकेले हम भूतवनियत घरवा में रह मैया। अगे भुज फाटा कोरिया तोर बाप होगे, ओकरा माना करल हम कहली किया जी कोई गरीबे गरीब बियाह करिए, कम से कम बेटिया भर सुख से तो रहत ना, लेकिन वो भुज फाटा चोरा के कर देलको। अच्छा रुक बेटी, बाजी आवा तुम तक कहा होगे सुन ले, और ससुरा मर्दानवा खाता हुआ भी खिसियाल हो तो सुन ले, धीरे धीरे ठीक हो जातो बेटी, तू नीमर से रहिया रोइया हुए ना गे सुन ले। ठीक हो मैया, रखा ही हो। काका को सरपंच बाबा जी कहाँ गेला लो जी? गेली खेत पर काला। इने बैठा पहले तू आवा। बोल। कहती बा कि बेटिया का तो बियाह कर देलू, तोरा तो लगे छ तो बेटिया बड़ सुख में होत। हां? ते कितना सुख में हवा हवा तोरा पता जी। कौची होला? कौची होला? ललपरिया फोन कर कोल कि का कहियो मैया से हमर खाना बनावल न ससुरे खाओ न मर्दान में खाओ, से अकेले भूतवा सर घरवा में रही मैया। पागल हैं तो कुछ बुझाओ ना। जाने थे कि जब सो चोरा के हमका शादी के लिए तो तनी माने तो दिक्कत करबे करते, ऊ तो देबे तो करती वो। हमका जाने की इतना दुख में बेटी हमर। तो का कही थल? का कही थलवा? का सुख के बात बोली थल कि दुखे के बात बोली थल? अजी जाके तने समझाई तू जी। अरे त समझिया के तो कह देली है कि तू चिंता ना कर समझे भाई, कमा के तोरा पैसा दे माम ना। जाके वह समाचार लेबू ना कि का स्थिति में बेटिया हमारे है, बोलिया हो कि देबो तिलक कुछ दिन टाइम दा हमरा। पैसा देवला कल तो समझिया गाला भी मिल रखा कि ठीक हो भैया कमा के दे दिया, तबे से काला कल है बेटिया के। बेचारा समझिया गाला में लेल का पैसवा के चलते जी कि तोर बंदूकिया के डर से उ गालवा मिल लेल को सुन ला, और अब ना दुख हमर बेटिया के होई थे। अच्छा तो जाके हम समझिया से मिल लेबे, आओ का मिल ना लेबे, तू आजे जा सुन ला, चल घर कपड़ा वपड़ा पहन के तू जा। चल आपका चल। जखनी से बेटी फोन कर ले के जखनी से हमरा अंदर ढुकी से कैसे हम बेटी हो पप्पा। ठीक है जाए था तो जा समझ ला, लेकिन वो लड़ाई झगड़ा ना करिया जी सुन ला। पहुनुमो के समझाइया हूँ, समझियो के तनी प्यार से समझाइया हूँ। तो अब लड़ाई काला करबे हैं। तो वही कही थी बा अब तो है कि ओकनी के चाप चुप के रखना है। हाँ सुना ना आवे लगभग मैया के तनी समझाइए होंगे निमन से रहिए बेटी सुन ले। अल्लाह 200 रुपया है मैया के दे दिया हाथ में चुप के सुन ला कभी मैया दिल के राधे लौट सब फिर शाम तक प्रेम से हंसे यार मैया से पहले अच्छा से बताइए खोल के। अच्छा ठीक है दुख दर्द समझिए सुन ला। अरे मैया ललपड़िया प्रणाम भाई साहेब। भाई साहब प्रणाम। जाना प्रणाम को जी करी था हमरे। ललपड़िया प्रणाम बाजी। पुत्रा हो बाजी तो रोमा है कहला के पागल। हो बाजी चुप रहा हम आ गेलियै सब ठीक होती अब। चुप रहा। गोड़वा लागल ना जी बाजी आयल हथी। तोर बाप हो तू ही खूब गोड़ लाग ना गे खूब लाग। देखा ना बाजी ऐसी करित रहथिन बाजी। ले ना मैया धार में संध्या के कुर्ता पैजामा है आ पहनवा के शर्ट पैंट है आ मिठाई हो तुम्हें। जी बाजी आयल हथिन त नाश्तावा ले आइथु हल। हां इतने तोर बाजी तिलकवे दे देल थु ना कि खांसी मार के लाबी थियो नाश्ता से कौचो तो। ले मैया धर गया। तो आप सब ठीक हवा ना बाजी? हाँ मैया सब तो ठीक हो समाचार। हम मैया बाजी ओहो ठीक हो तो भेजकब है। तब बेटी कह समाचार अब यहाँ कहानी ठीक से रखा हो कि कोई दिक्कत करा हो? यहाँ के समाचार का कहियो बाजी दुखवा हवा तक एकरा से कहियो। तू हमर बाजीए हा ई हमर मर्दन में हथन आ ऊ हथन त हमर ससुरे हथन। तो बोलो का मैया कह ना हमरा से ढुकला दिन से हमर बनावल खाना न मर्दन में खाइत हथुन न ससुरे खाइत हथुन आ ना तो कोई बोलते हथुन न तो बतियाते हथुन। का बाबू ये हम का सुनी थी बा? हम ना जाना हियो हमर बाजी सब जाना हथुन। तो त बाबूजी यहाँ तो उठ के गते मुंह चोर से भागल थुन। तो कौची करती तोरा ऐसन ऐसन से मुंह लगाई थीन उतना बढ़िया आदमी हो इतना दब से मुंह लगाथीन ठीक है तो कर लथुन। हम खराब ही है खराब न रहतो हल त ऐसी देख के तोरा भाग देथिन हमर बाजी। हैं ऐसे करे से गुजारा अब ना हबा जाके अपन बाबूजी के बुला के ले आबा। टेंशन मत ले बेटी सुन ले अभी हम जिंदा ही है सुन ले उतना दिमाग हम रख ले ही है कैसे बेटियां रहत से पानी पिया के रख दी दोनों बापा बेटवा के समझ ले। जब तक तोर बाप जिंदा ही हो ना तब तक तू टेंशन मत ले समझ ले। का समझे भाई? अरे न ताकत ने इम है। अरे तोर मनवा में का हवा ऐसे करवा हूँ तो कारबार चल देता है। तू जैसे कर लूँ वैसे ठीक कर लूँ है। खैर भाई साहब हम तो नादानी में खींच में कर देली है वो गुस्सा छोड़ दा। अब हमने के आपस का संबंध बनावे के न है। अब तोरा यहाँ अपन बेटी दे देली है तो समझा के बाद दाई समझ के घर में रखा है। तोरा जब हमारा से संबंध बनावे लगी हवा ना तो इज्जत से 5 लाख रुपया वो गाड़ी पहुँचा दे हूँ संबंध बनल रहतो। तोरा तो भाई साहब पहले ही कल तू चिंता मत कर हम कमाम आके तोरा हम भर देम। हम सुना समझ साहेब देवा का दादा राज तोरा देवे के निहते ना हवा तू तो चक्कर में आके फ्री में हम बेटी बसा ली। अब का करूं भाई साहब, गलती तो हमरा से होये गेल है। अब देखिए हाथ जो के अपने से प्रार्थना करी थी कि जे गलती होल ओकरा भूल जाए, हमरा बेटी के अब रखी, हम कमामा की तरह से अपने के भरपाई कर देम हम। नहीं भाई साहेब, ये पहले तू सोचला शादी ब्याह पहले होबा है कि पहले लेन then पहले होबा है? तू लेन then करबे ना करला, हमर बेटा ले जा कैसे कर देला तू शादी। अब कैसे कमा के दे देबो तू, कहिया कमाबा 5 लाख रुपया के तू हमरा देबा, आ कहिया तू कमाबा गाड़ी पहुंचाबा? अपने के कहनाम जी ठीक है, अगर इस एक बात सोच लेती पहले ना तो अपने जी ऐसे करे के अपने के मौका ना मिलत था ले। तो तू एगो आदमी के लेके अइला आ लड़का के उठा के चल देला आ उल्टी ला हमरे पर दबाव दै था। हैं जी हमरा शौक ना हल जी, हैं कि हमर एक एगो बेटा हल, हैं हमरा न मन कर छल कि खूब धूमधाम से बेटा के शादी ब्याह कराम, तू समूचे तो हमर नाश कर देला। एगो हमर बेटा हल, हमर बेटा के तू माथा पर मोर चढ़ा देला जी। हैं गाँव घर कितना हमरा पर हंसी थे, और जहाँ तक हितो कुटुम सुनी था से हंसी थे। ठीक है भाई साहब, गलती तो हमरा से होल है, हम महसूस करी थी, लेकिन इतना बड़ा सजा न दा कि जब हम मर जाए। सुनो ना भाई साहब, हमरा 5 लाख रुपया एगो गाड़ी पहुँचा दा, इहे में खैर हवा, अरे तो तू अपना बेटी के लेके जा। सुनी भाई साहब, अब तो हम अपने के सारा कहानी कह दिली हैं, लेकिन अपने मानित नहीं तो कैसे तो कहावत है कि जब सीधा अंगुली से घी न निकले ना तो टेढ़ करके निकाले हम। सुना ना भाई साहब, जबरी वाला बात ना हवा कि गोली बंदूक देख के डरा के तू शादी कर दे रहे, समझला? अब ऐसु हम माथा में कफन बांध ले हो। तोरा मन दहेज चाहिए ना? दहेज चाहिए कौची चाहिए? अच्छा तुम आबा ही तोरा दहेज देही, हम आबा ही। जा डराई थी हम। बाजी अब के एकदम धाम के देख के गेलो हो, अब की कौची करतो? हमरा तो डर लगे थी बाजी। कौची करते रे, सकरकन करते वो ओकरे से हम डराई थी ना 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 रे, एको पैसा ना ओकरे से डराई थी हम। इतना के जवारी जैसे डर जाया ना रे, सब हम व्यवस्था करके ठीक हो लेते। हां तो ठीक हो आएंगे भगवान काल के जब बैठल हैं तो बापा के ना कह जाओ यहाँ बाजी 5 लाख रुपया वो गाड़ी दे दे हूं, ये गाड़िया तो तक हम चखती वाले कि तू हने तो चख के देते कहूं ना बाजे। तो खाली नीनी आवे लगे ओकरा है, खाली उ नीनी तो अब बापा के सुनात तो ये बड़ी दुख हमरा दै था। हां बड़ी दुख दै था। 5 लाख रुपया पापा से मांगा बाहर पर थे गाड़ी। हां जब से आप आए हैं ना थाना में सर, जब से आपको चोर नहीं धरा रहा। जानते हैं सिपाही जी, अरे हमारा नाम सुनते ही जानते हैं, चोर बदमाश सब जानते हैं, किनारा धर लिया है। थाना के एरिया जहाँ तक हमरा पड़ता है ना वहाँ तक हमरा दहशत चलता है। अरे वो सब बात छोड़िए ना, आप चोर के टेंशन में क्या हाल है? चोर के टेंशन हमरा पर छोड़ दीजिए, खैनी बनाइए आप। तनी पकड़ाता है ना सर तो तनी खर्चा पानी हो जाता है हमरो ना। प्रणाम सर। प्रणाम। कहिए क्या बात है? सर बात तो सर यही है, एगो बच्ची के शादी के थे सर, बाला बाजार, मिथिलेश नाम है समझिया के। तो बचिया के बड़ी मारपीट करता है, तो हिंद करता है। सुनिए ना, उसके लिए आपको FIR करना पड़ेगा, ठीक है जी? तो चलिए नाम बताइए तो पहले आप अपना। हाँ आप अपना नाम बताइए पहले। हमारा सर नाम है लल्ला। चलिए सर, चल कुछ समझा बुझा कीजिए सर, समझ दर्द दबाव कीजिए। चलिए तो सिपाही जी। सर आइए सर। अरे मारने पुलिस ने, पुलिस ने, पुलिस ने भाग रहे। आइए बैठिए सर। ठीक है जी, यही ना सर लड़का बा है सर, यही है, बाप बेटा दोनों मिल कैसे कर रहा है ना सर। आप बैठिए ना, जाएगा कहाँ घर बार छोड़ के। भाग के निकल रहा था, नहीं डर है आपको पुलिस दरोगा से? बैठो बैठो सर। कुछ हुआ सर, तुमको डर नहीं लगता है रे? है तुमको पता है रे? प्रणाम सर। राधे का नाम सुनते ही अच्छा अच्छा चोर बदमाश डर लगता है रे? भाई सर हमने कौन गलती किया है कि हमको कि यहाँ आप आए हैं? बिना गलती है कहीं थाना पहुँच गए। कौन कौन लगते हैं? अरे हम गए थे, हम और कोई ना लगते हैं। सुन लीजिए, दोनों बाप बेटा है ना सर, दोनों एक एक कटघरा के है दोनों। ये कौन है जी? ये हमारा बीबी है सर। सर हमर बेटी के एक दून न मिल के एकदम इतना उदबासी थतीन कि हम का बताबी अपने से। और बैठे रह गए। नहीं सर हमने जब खराबे हली तो हमारे बेटा के चोरा के जाके शादी कहा किया है सर। हमारे लड़का के चोरा के परियरी कनपट्टी में गोली फिरा के लड़का के हमको शादी कर दिया है। एकदम झूठ बोल रहा है सर, एकदम झूठ बोल रहा है। सब झूठ बोली था दिन सारी झूठ बोली थी, अगर खानदान झूठ बोला सब झूठ बोली था भाई। हम जानती ना सर ते हम शादी ना करती हम। अरे बाजे हमर झूठ बोली था तुम क्या हम झूठे बोल भाई। कम बोलो सर। हमको तलपट्टी में दूधू को 147 भिड़ा के अब शादी करल गया है सर। सुनिए तो सर, आज तक हम या हमारे बाप अब तक पड़ाका नहीं छोड़ा है, अब 147 कहाँ से लावेंगे हम बताइए तो। जब कनपट्टी में पिस्तौल भिड़ाया था तो कोई सबूत है? सबूत कौचे रहेगा सर, आया धर के ले चल गया तो सबूत है। सबूत हमारे बाप है। बाप है सबूत? हाँ। अरे बाप तो बाप बेटा तो मिलल होगा जी, मिलल होगा। हाँ? आया धर के ले चल गया घर में से खींच के। अरे कोई अदर आदमी सबूत है ना है तो फिर कैसे मान ले हम? कनपट्टी जब भीड़ हल्की लेकर तो थाना में सपोर्ट जाके कर दिया ऐसे से करी थे सर। हाँ ठीक बोल रहे हैं, कहा नहीं किया तो घड़ी हमको पते नहीं था। सारा सारे झूठ बोली था कि सारा सारे झूठ, खाली तिलक दहेज के लेकर के हमरे बेटी की प्रताड़ित करी था। सुन ला। हाँ हो नहीं सर, एक बार हमको बहुत पहले हिंदू आदमी से आया था देखने के लिए, तो हम तिलक मांग किए थे 5 लाख रुपया, एगो पाँच मांग किए थे। लेकिन दोनों बोला कि सर ठीक है सर फिर आए कभी कल आवेंगे देखने के लिए। तुमको शर्म लगता है रे है कि दहेज लेना और दहेज देना कानूनन अपराध है? तुरंत अभी चल जाएगा जेल में, समझा? नहीं सर तो लड़कियाँ क्या हम कहीं रखना है सर, तो हमको बेटा से ना पूछे कि रखेगा कि ना रखेगा से। अच्छा ये बताओ लड़की कहाँ? लड़की का सर है बाहर है कि लड़की का रख ले है घरे में, पूछो तो लड़की के जैसे रख ले है कि नहीं। लड़की बुलाइए। लाल परिया बेटी आई नहीं ना बेटी? प्रणाम मैया। खुश रह। प्रणाम सर। खुश रह। तो सिपाही जी हमार बेटी दुबरा के कैसा न गल ऐसा न देखा तो अंगुरिया ऐसे करा ले तो फैलाव रहा। अभी चुप रहिए आप, तुमको क्या दिक्कत है जी तुम बताओ। बताएं बेटी बताएं, सिपाही से खुल के बताइए कष्ट दुख और से सुन ले। देखिए सर हमको ये घर में कोई दुख नहीं है, सब कोई बढ़िया से रखते हैं, खाली दुख ही इतना ही है कि हमको बनावल ना कोई खाते हैं ना कोई पीते हैं, ना हमसे भर मुँह कोई बोलते हैं ना बतियाते हैं। काहे नहीं खाता है बनावल? यही तिलक मांगा हथिन सर, अब यही लगी आओ कहला। अरे बेहुदा रे, तुमको शर्म आता है रे? देखो तो कितना सुंदर लड़की है, पैसा कितना में रहता है रे, पैसा सबको देखेगा रे कि लड़की देखेगा रे? देखो तो कितना सुंदर लड़की है। इधर आओ, इधर आओ, अरे आओ ना इधर बैठो। नहीं रे तू अपन चेहरा देखा है ना मेरे, इसका चेहरा देखा है, इसको मैं तू मिलता है रे? हैं? अरे इधर क्या देखता है रे, इधर देखो, अरे एक बार देखो तो सही। ना सर रखेंगे कि हम तो रखला कहीं रहा है सर, हमको बाजी नहीं माना कर रहा कि हम नहीं रखेंगे, हम तो कहीं रहा है सर। तुम रखेगा रे बेहुदा तो उसको दम है ना रखेंगे। जानते हैं सर जब से बियाह हुआ है जब से हम तो देखवे नहीं किए, इतना सुंदर लड़की है सर, हमको तिलक ना चाहिए ना गाड़ियाँ चाहिए। अरे छोड़ा रे, सिपाही जी के सामने कैसे तू बदल गई रे, गाड़ी तू ना कोई चली रे। आओ मर्द तेन बोली था तू चुपे चाप रहा, तू बोली था तो हमरा करे जवा मैं आगे लगे था। तुमको दहेज चाहिए रे? दहेज चाहिए तो बोलो अभी केस बनाते हैं। ना सर अब गलती सलती माफ कर, हो रखे लगी तो अब तैयार है ये हथी, दुख करके देथिन चाहे तो मार के देथिन चाहे तो गरिया के देथिन सर, अब एक खानिए न करथिन सर कि मैया बापा आके करथिन। देख तो बाजी तोरा शर्म न लगलौ, तू एकरा साथे अत्याचार कर लही इतना दिन से आ तोरा अपना माने लगे तैयार हो, ढेरी की जिंदगी हो, तू मर जो, हमरा नाती लग जाए, हमरा ना गाय चाहे भाई चल, हमरा ना कुछ चाहे, हमरा ऐसन पत्नी चाहे संस्कारी ऐसन पतले चाहे बाजे, हमरा ना तिलक चाहे ना गाड़ी चाहे बाजी। भाई साहेब, भाई साहेब चुप रह बाबू। अब उल्लू ऐसा मुँह में काला कर ले है, चुप रह पौना अगला रास्ता में कहीं बा ज्यादा दहेज के लोभी मत बनिया। जल्दी जल्दी माफ करिए रनिया। लड़की रखना है ना कि नहीं रखना है? लड़के सब तैयार रखे लगे तो हम सर क्या करेंगे सर? ठीक है तो हम जाते हैं। ठीक सर, बढ़िया से रखना। ठीक है, ठीक सर, प्रणाम सर। सर आप आके हमको आँख खोल दिए सर, आपको तहे तहे दिल से प्रणाम सर। ठीक है, तो पति पत्नी प्रेम से रहो और बाप के भी समझा के रखो, ठीक है? यस सर। कोई दिक्कत नहीं होना चाहिए ना सर, चलते कोई हैं? दिक्कत होगा सर। ठीक है तो ठीक है, कोई गलती ना करो ना सर, कोई गलती नहीं करेंगे। इसको दिक्कत होगा तो हमको दिक्कत होगा सर। तो चलो ही मैया, ठीक चल। तो चलो ही भाई साहब, प्रणाम। जावा कौची समझे भाई, अब रहा मुर्गा उर्गा मंगावा है तो खा पी के जइहा आराम से। अभी हान अरे बाजू मुर्गा को जम खांसी लाग के मारी थी ता अब बनाही रे खांसी काटी ही। हां रुका आज भर तब कल जइहा ना पहुना आज मांगा रहा ना खाई रहा। अच्छा ठीक है बता जा ता, प्रणाम। खुश रह। प्रणाम मैया। ठीक है बढ़िया पे चल जइहा। पैसा दे से मैया के दे। हां ले मैया रहे दे ना बाजी। अब ले धर ले ना से अंदर टिकले लेवे ला हतवा आ नीमर से रहिया बेटी, ठीक ना? अब वो सब कितने बोलता थी ना, सब तो सासुर थी का कर में दुबारा साहे के चाहे ससुराल में सुन ले। मर्दानो अगर बोला था औरत के चाहे साहे लगी ना कि मुंह जबरी बोल देले मुंह लगा देले मर्दाना, सही से ना करिए अब से शिकायत ना आवे के चाहे, ठीक ना? चल ठीक है, तो आवे जाइत रहिया समझे भाई। चल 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 खाला देख।